तो नमस्कार प्रणाम स्वागत पर हुआ सबके राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। तो और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रहुआ सभी बढ़िया होखब अच्छा होखब। तो रहुआ सबन खातिर लेके आ गए बानी बिल्कुल ज़बरदस्त बिल्कुल ब्लास्ट बिल्कुल दर्दनाक भोजपुरी बोल बम सॉन्ग यानी भोजपुरी ट्रैक पर भोजपुरी बोल बम के गाना लेके आ गए बानी। उम्मीद करते रहुआ एक नया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कहते हैं तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। ऐसे पहले रुआ से कहल चाह अगर वह गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी कल चाहत नहीं गायकी रुआ पसंद बा रुआ के बढ़िया बढ़िया मेटर नहीं मिलत बढ़िया गाना नहीं मिलत बढ़िया तुकबंदी नहीं मिलत बढ़िया से गायकी नहीं कर पाओ बढ़िया से रुआ के म्यूजिक नहीं मिल पाओ। तो अगर हमारा चैनल पर आ गए रुआ सब तो रुआ सबके निराश मिले के जरूरत नहीं है। कहीं से कि रुआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले हिंदी होके चाहे भोजपुरी होके चाहे रुआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले। ऑर्केस्ट्रा संग लव संग बेवफाई संग पूर्वी निर्गुण भजन लोकगीत लयदारी रंगदारी जातिवाद संग चाहे रुआ सावन स्पेशल लिखवा सकिले चाहे बोल बम के गाना चाहे भैल राउर विदाई गीत विवाह गीत चाहे रुआ अपने मन पसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ऐसे कहल चाह रुआ सबसे कि रुआ अगर हमारा चैनल पर आयल बने चैनल पर नया बानी तो चैनल के लाइक कर दी सब्सक्राइब कर दी या बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रुआ से उनके मिले। अगर वह सबके वीडियो अच्छा लगा तो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते आज के मीटर देखल कैसे बा का एकर लय बा का एकर धुन बा वह सब के हम गा के बताओ तो उम्मीद करती वह सबके बेहद पसंद आई। आज से कुछ दिन पहले एगो हमरे लिखल गाना रहा कि लागे ला कमेंट सखी धक धक आवे भतार जब धके बेल आइकन दबावे हमरे गाना लिखल रहा लालू यादव गोले बड़े बहुत बढ़िया गाना रहा वही धुन पर वह समय कहती लेके आ गए उन्हीं बोल बम के गाना। तो चलिए देखिए गाना कैसे बा। एगो औरतिया अपना पति से कहती है जी सुनी ना कि बरसता सावन के रिम झिम फुहारावा ढारे ला जल सभे जाता देव घरावा। ये जी सुनी ना कि बरसता सावन के रिम झिम फुहारावा ढारे ला जल सभे जाता देव घरावा शिव के भक्ति में डूबल बा देशहावर कि ले ही लो न राजा जी तू कान्हा पे कांवर लेके चलब तो चलते ही बढ़ी जाई पावर ले ही लो न राजा जी तू कान्हा पे कांवर लेके चलब तो चलते ही बढ़ी जाई पावर। चलिए रुआ सबन के एक बार और हम खड़ा सुनाई तनी कि बरसता सावन के रिम झिम फुहारावा ढारे ला जल सभे जाता देव घरावा। हे राजा जी सुनी ना कि बरसता सावन के रिम झिम फुहारावा ढारे ला जल सभे जाता देव घरावा शिव के भक्ति में डूबल बा देशहावा ले ही लो ना राजा जी तू कान्हा पे कांवर लेके चलब तो चलते ही बढ़ी जाई पावर ले ही लो ना राजा जी तू कान्हा पे कांवर लेके चलब तो चलते ही बढ़ी जाई पावर। तो उम्मीद करते हैं मेटर हुआ सबके बेहद पसंद आयल हो। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाल चाहते हैं तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा व्हाट्सअप नंबर बा कॉल कर सकले व्हाट्सअप कर सकले रुआ के बिल्कुल उचित चार्ज पे फुल गाना मिल जाए। एक और बात रुआ सबसे कहल चाह कि अगर हमारे गाँव में कोनो मिस्टेक होता तो भी क्षमा चाहता नहीं ऐसे कि हम गायक ना ही रुआ सब उनके खाली बता सकिले समझा सकिले। तो चलिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना कुछ नया धुन कुछ नया कंपोजिशन लेकर तब तक ले रुआ सब सन्मति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम जय हिंद जय भारत जय भोजपुरी समाज हर हर महादेव जय माता दी।